नमस्कार जोहार शुभ बिहान। तोहने के हमार साथी मन के तो हमिन जो है का करत हिए, पढ़े थिए खोरठा है ने। खोरठा में जो है हमीन झारखंड सचिवालय खातिर जो है छाहेर किताब में जो कहानी देल गया है, 3 गो कहानी पढ़े के हमीन के। और ई किताब से जो हमीन 2 गो कहानी जो है पूरा लाइन बाय लाइन एक एक करके एक एक वर्ड के जो है मतलब समझते हुए पूरा डिटेल से पढ़ चुकल हिए है ना। जकर में हम का पढ़ लिए, एक तो कहानी शीर्षक हले छाहेरे उला भी पढ़ लिए, और दूसरा का हले बोनेक लोर जकरा हम कल पढ़ लिए। आज हम जो है कहानी संख्या 3 जो है ना, हम जियब कैसे है ना, हम जियब कैसे, यह कहानी के जो है आज हम पढ़बे और जानबे कि कहानी में जो है का बतवल गेल है और का दुख तकलीफ जो है ना, ककर ककर रोल है, ककर ककर एकर ने पात्र है, सेटा हमिन देखबे है ने। हम जियब कैसे, तो एकर में जो है एक अबला नारी के जो है और एक ऐसा गांव के जो है कहानी बतवल गेल है, जकर में का हुआ है कि सब पुलिस से डरा थी। अब पुलिस से काहे डरा थी है ने, कोनो गाड़ी आयल देखा थी और सीधे जंगल देने चाहे कन्हू भी कूद के भाग जाती, घरे कोई बेटा छुआ नहीं रहा थी है ने। और एक ऐसा अबला नारी के कहानी है जकर जो है समस्या जो है जिंदगी जो है एकदम ऐसा तहस नहस है गल है कि ओकरे खातिर जो है वो कहा है कि हम कैसे जियब या फिर हम जियब कैसे। ई शीर्षकवा जो है कहानी के नाम जो है कहूँ कहूँ लिखल मिला है कि हम कैसे जियब और कहूँ कहूँ लिखल मिला है कि हम जियब कैसे। जकर जो है रचना के कर लेती मतलब कि लेखक के लाग थी चित्रंजन महतो चित्रा जी है ने, जकर बारे में जो है हमिन पहले पढ़ चुकल है, पूरा परिचय के साथ जो है बढ़िया डिटेल से जान चुकल है, ये किताब के बारे में पूरा देख चुकल है कि का जो है विशेष बात करने देल गेल है। तो चला आज जो है ये कहानी के शुरू करबे। कहानी संख्या जो 3 है, हम जियब कैसे है ने, हम जियब कैसे। तो अगर खोरठा में सच में एकदम जो है नंबर गर्दा फाड़ के लाने खोजो हा तो वीडियो में अंतिम समय तक जरूर बनल रहिया, और हो सके तो चैनल के जो है जरूर ई वीडियो लिंक के कहूँ कहूँ शेयर जरूर कर देवल करिया है ने, और सब्सक्राइब ना कर लेबा तो कर भी लिया। तो चला ई कहानी के जो है अब हमीन रसे रसे शुरू कर रही है और देखा ये पूरा कंप्लीट कहानी कि जो है का एकर में बतवल गेल है, कैसे कैसे कहानी बढ़ा है। तो कहानी बढ़ा है कैसे, तो 2 गो मेहरारू रहा थी है ने, जनी मरद 2 रहा थी, एक महेशर और पार्वती। कौन? महेशर है ने, महेशर और पार्वती। तो ई दोनों जो है निकल जहा थी 10 से 15 दिन खातिर है ने, कहा 10 से 15 दिन खातिर जो है कहा निकल जाती भ्रमण में घूरे ले, कहा अपन जो है हित कुटुम्ब रहा है ने, काचे हित कुटुम्ब मतलब कि जे अपन प्यारा अपन जान पहचान के बढ़िया माने जाने वाला जे संबंधी सब रहा थी, जैसे मौसी घर नानी घर हम इनके हित कुटुम्ब है गलो। तो वैसने हित कुटुम्ब से मिले जुले ले भेंट मुलाकात करे ले लेकिन निकलल रहा है 10 से 15 दिन खातिर है ने। अपन घर से के निकलल रहा थी महेशर और ओकर जनी पार्वती, मतलब कि दोनों का रहा थी जनी मरद रहा थी है ने। तो ये दोनों अपन घर से निकलल रहा थी। दिने एगो गांव पूर्वल बादे मोह आंध्रा है ने पहुंचला मुरपा। लेकिन कहाँ पहुंच जाती मोह आंध्रा, मतलब कि महू आंध्रा मतलब कि जे साँझ हवत रहा है और बेरा डूबे वाला रहा है, जकरा हमीन का कहिए हमीन ओकरा कहिए अपन अपन गाँव दने भी सब बोले थबा। तो मोह आंध्रा है ने, मुँह अंधरा मैछांधार है ने, का बोला थी घर दने मैछांधार हमीन घर दने बोला थी। तो एकर का हुआ है कि शाम हवे के समय या फिर बेरा डूबे के समय, बेरा डूबे बेरा डूबना है ने, शाम होना चाहे बेरा डूबना। तो उस समय जो है पहुंचा थी कहाँ मुरपा। कौन गाँव? गाँव के नाम याद रखबा मुरपा। मुरपे गांव के जो है ये कहानी लागे, कहाँ के? मुरपा गांव के है ने। तो मुरपाए ओकर महेशर कर गोतिया भतीजा सब रहे हलथी है ने। महेशर के रहा हले, महेशर के गोतिया भतीजा है ने, के गोतिया भतीजा सब जो है हुआ रहा हलथी है ने महेशर कर। ओखने से मिले खातिर से उ जा है ने। महेशर के गोतिया भतीजा सब रहत हलथी। महेशर बियाह दाने एक दू झीक आयल गेल रहे। जखन एखन गोतिया घर में जे बियाह शादी हवा हले तखन एक दू झिका जे है महेशर गेल रहे, है ने। मुदा पार्वती कधियो ई इलाका नी आवल रही, है ने। जे पार्वती ओकर मेहरारू है उ कहियो ई इलाका में जे है मुरपा बस्ती में जे है कहियो नहीं गेल रहे, है ने। महेशर का टैक्सी गाड़ी जैसे ही ठढ़ुआलय, है ने, ई काची से गेल रहे टैक्सी गाड़ी से, कौन गाड़ी से, टैक्सी गाड़ी से जो है गेल रहे हुआ। जैसे एकर गाड़ी जो है स्टॉप भेलै, खड़ा भेलै, वैसे ही जो है हुआ जितना भी मर्द बेटा हलथी, जितना भी पुरुष सब हलथी, सब देख के जो है हिंदे हुंदे भागे गेला, है ने। सब जो है देख करके कहा गेलथी, भाग गेलथी। और भागे के बाद जो है मेहरारुओं कोई गाड़ी के नजीक आवे के हिम्मत नहीं कर ले, कोई भी मेहरारू मतलब कि लेडीज जो है हिम्मत ना कर ले कि हम गड़िया ठिन जाइए। लाचार है के महेशर गाड़ी ले नाभल और रघुनाथे घर, है ने। ककर घर, एकर भतीजा जे रहा है कौन, रघुनाथ, कौन, रघुनाथ, है ने। महेशर के जो भतीजा है ओकर का नाम लगे, रघुनाथ। तो रघुनाथ के घर जा है ने, और आवाज दे है ने, ओकर दरवाजा खटखटावा है ने, हकावे लागा है, रघु ए हो रघु, हम तोर काका महेशर लागियो, दरवाजा खोल, देख कधियो नी से तोर काकियो आयल हो। काकी मतलब चाची, है ने, काकी मतलब का हुआ है, चाची इटा तो जानबे करे थे सब, काकी है ने, काकी मतलब चाची। तो कहे थे कि कहियो ना आयल हो तोर चाची से, तोर चाचियो आयल हो, दरवाजा खोल, है ने। ओकर बाद का हुआ है कि डेराय के कोनो बात नहीं लागा, है ने, सर सिपाही हमिन संग नेखत रे बाबा। कहा है कि डराय कोई बात ना हो, हमिन संग कोई सर सिपाही ना हो। एगो रघु बहू बड़की भंदरुआ माँ एगो पितियान साय साइज तोहिन के खोजे ले आयल हो, और तोहिन 6 बजे सांझ भाउल बांदर सियार के डरे समय लुकाई गेला, है ने। कहा है कि 6 बजे सांझ, कितना बजत रहे, 6 बजे सांझ होत रहे, 6 बजे, है ने, 6 बजे शाम के लेकिन पहुंचल थी। तो एकर जे है रघुनाथ के बेटा के नाम रहे भंदुरुआ, है ने, तो ओकरे कहा है भंदुरुआ माय, है ने, भंदुर नमू ऐसा रखा थी भंदरुआ, है ने, का भंदरुआ my मतलब कि एकर पत्नी, है ने, से कहा। और एकर बेटा के नाम हते भंदरुआ, है ने, रघुनाथ के बेटा, है ने, और ई हते पत्नी। तो पत्नी के यहाँ नाम नखे लिखल, खाली कहल गेल है कि भंदरुआ मैं दरवाजा खोले, हमें लागिए तोर काका, है ने, और तोर काकी कहियो जे ना आयल है वो आयल है, 6 बजे जे तोहिन सुत गेल है ने। पार्वती हकाउलिक, है ने, पार्वतियों जो है चाल दे है हकावा है। बड़ी देर में आधा आवधा चिन्ही, आवधा मतलब आवाज, तो आवधा चिन्ह के, है ने, आवाज चिन्हल के बादे जो है, आवाज चिन्हल के बादे ओकर जो है गोतिया घारे छोट काका काकी ला नहीं चिन्ही के रघु कर बहु बहराए बहराल थी, है ने, बाहर बहराल थी, बाहर मतलब बाहर तरफ निकलल थी कौन, रघु के बहु, है ने, मतलब कि ओकर जनी देखल थी चिन्हल थी, और ओकर गोतिया घारे छोट काका काकी लागथी, है ने, चीन के चिन्हल थी देखल थी और कहते करे ये तो हमिन के गोतिया घारे के छोट काका काकी लागत। निडर है के दुइयो के आंगना घारक ढुकवाए दलथीन रघु बहू और ओकर पुतौ सब, है ना, रघु बहू और ओकर पुतौ सब जो है सबके ढुका दलथी अंदर। पुरखा आयल हथिन से ले झापा झाप तीनों सास पुतौ गोड़ लागल थिन, है ना, पुरखा मतलब हमिन के पूर्वज सब, तो वो सब आयल हथी से खातिर जे ओखिन झापा झाप जे है एक साथ सब जे है ओखिन के गोड़ लागे लागल थिन, है ने। महेशर और पार्वती के लोटा पानी दलथिन, गोड़ हाथ धोए के, है ने, बढ़ला महेशर और पार्वती, है ने, गोड़ हाथ धोए के फिर अंदर घुस गलती, बढ़ला मतलब कि अंदर घुस गलती। रघु बहू खातिर तो ओकर काका काकी एखन महादेव और पार्वती जैसन भगवान खड़ा है गेल रहथिन, है ने, तो रघु के बहू जैसन जे का गेल थी दोनों काका काकी जायल रहती भगवान स्वरूप में जे है ओखिन के लागे हलेन, है ने। जकर कहियो छाहर जेकर आसरा नी रहे ओकर गोड़ पहुंची गेल रहे। मतलब ओकर जे काकी रहे है ने, कहियो पार्वती जे है आयल नहीं रहे, एकर छाहेर के आवे के उम्मीद न हले, लेकिन ओकर गोड़ जे है वहाँ पहुंच गेल रहे, से खातिर जे उ कहा है। उ आदमी जकर मान सम्मान घर ले डेग ना देलहू जग दुनिया रहा है ने। कहे कि वो आदमी जकर मान सम्मान जे घरे न बल्कि जो है पूरा दुनिया में रहा है या मिला है, चाहे जकरो हेवै धन बल व विद्या, उ यदि कोनो साधारण परिचित परिवारक अचक्के पहुंची जाए तो भगवान कर अचक्के दर्शनले कमनी बुझाल जाए। मतलब कि जकर कोनो चीज के उम्मीद ना रहो और अचानक जो है वो चीज ओकर सामने प्रकट है जाओ तो का कह सकल कि सीधा सीधी तो हमरा भगवान से ही मिलल है, भगवान के ही देन है ने। से लोखिन के भी जो है वो का मान ले अपन भगवान माना है। ऐसने खुशी कर मौका रहे रघुनाथ के परिवार है ने, एतरी सब खुश रहती। रघु बहु खुश रही ओकर माफ करिए तनी घर आगना भगवान और भगवती जो है पहुंचल हथी बिन हकैले है ने, बिन हकैले जो है ओकर भगवान और भगवती जो है पहुंच गए हथी। ओतने ओकर मने चिंता बढ़ले है ने, ओतने में तनिको ओकर थोड़ा सोच भेलै, चिंता भेलै कि ओह हमार बिन हकैले आज हमार घरे भगवान और भगवती पहुंच गए हथी। भगवान भगवती रूपे आयल काका काकी के का लेखे सेवा करे पाबै है ने। कहे कि अखिन तो आ गए हथी हमार भगवान साहब, लेकिन अखिन के जो है हम सेवा जो है कातर करे पारबे, वह सोच के वो तनी चिंता फिकिर करे है। जबकि सब बेटा छुआ गाड़ी के इंजोर देखी के भागी गेला है ने। जितना भी बेटा छुआ रहते जैसे गाड़ी के लाइट जलल देखल थी साँझ बेरा रहे तो सब रफू चक्कर है गल थी। कैसे हम काका काकी यार कर कैसे हम काका काकी कर आ भगत करियन है ने, से सोचा है। ई चिंताएं वो डूबे लागलक, ई डूबे लागलक, मतलब ई चिंता में सब जो है वो एकदम सोचे है हले कि कैसे कैसे का करे होते हमरा। तखने पार्वती ओकर काकी कही उठल है ने, बहू तोरा कोनो चिंता फिकिर करे के दरकार न खाओ, एखन हमीन खाखड़ले तोरे ननद मोहरी हियाँ ले खाए पी के आवे लागल ही है ने। कहा है कि अभी तुरंते अभी जो है हमीन तोर ननद घर जो हो है ने मोहरी हुआ से जो है खाए पी के आ रहा है ने। मतलब एक ननद के नाम रहा है मोहरी है ने काका, ये भंदरुआ माई कर जो है ननद जे रहा है, कौन ननद है ने, ननद तो ननद के नाम का रहा है मोहरी है ने। याद रखिए ये सब इम्पोर्टेंट लागे। से कहा है कि कोनो चिंता फिकिर नाय कर, हमिन जो है हुए सभी खाए पी के आए लागल ही, आओ जे खियाबे पियाबे बिहान अनगुते है ने। कहा है कि आप जे हम खेबो पीबो ना, जे भी खियाबे पियाबे खातो से अब बिहान के खियाइए पियाइए है ने, अनगुते अनगुते। कहा है कि हमिन के आर एगो जगह काल्हे पुरावे के यार फिर अंते जाके, कहे कि काल्हे जे हमिन जे एक जगह are पुरेबे, कहे कि जे पूरा अपन जितना भी हित कुटुम्ब हल थी सकिन घर घूरे फिरे खातिर 10 से 15 दिन के लिए निकलल हल थी। कहे कि काल जे हमिन एक जगह are जेबे और फिर वहां से फिर दूसर जगह जेबे। रघुनाथक बहू पार्वतीक बातें विश्वास करके थिरायल है ने, तनिक कोनो शांत है गेले थिराय गेले, मगुर सादा मीठा खाए तो बनवे के रहे है ने, मतलब कि अपन खाए खातिर तो कुछो न कुछो तो बनवे के रहे है ने। बड़की पुतौ के हका के रघुक बहू फुलसरी कहले है ने, रघुक बहू के नाम कहले फुलसरी। अब देखा भंदरुआ माय के या फिर रघुक पत्नी के जो नाम आए गेले काची फुलसरी है ने, का फुलसरी है ने, याद रखिया। तो फुलसरी जो है अपन बड़की पुतौ के जो हकैले और कहले कि बेटी काका ससुर तो काय झिका आयल गेल हत है ने, मगुर जो है काकी सास कर ई पहिल आवना लागन, पहिल बार आयल हती काकी सास, का जन फैरो कहियो एते दूर आवे पारता से ले गोली कोटरिया। गोली कोटरिया मतलब कि कोटर ककरा का थी मुर्गी है ने, मुर्गी के का कहा थी कोटर है ने, कोटर तो गोली है रंग के हले लाल रंग के है ने, गोली जाने थबा तो गोली रंग रहे एकर मुर्गी के, ओकरे जो है कहला कि मार। कोटर के मतलब कि हवा है जे अंडा दिए वाली जे मुर्गी रहे, मतलब कि अंडा ना दिले हो कभी है ने, कभी बच्चा ना फोड़ ले, ओकरा कोटर कहा हती है ने। तो एकर में कहा है कि गोली कोटरिया के तनी मार दी है ने। फेरो कहिए एते दूर आवे पड़ता से ले गोली कोटरिया मार are काका काकी के खियावहीन, है ने, से कहा है अपन पुतहिया के। एखिन कर गाड़ी are दू लोग are हथ, है ने, एखिन के गाड़ी में जो है are दू जन बैठल हथी अभी, ओखिनो के जो है भय जाए चाहिए, ऐसा से बनाइयो सबके पुरना चाहिए। सब अपन अपन कामे लागला, सब अपन अपन काम में जुट गल थी। फुर्सत पावल महेशर पार्वती तो अपनों ले बूढ़ी पुतौ संघार घार कर सर समाचार जो है बोले लागला सुने लागबल, है ने। तो ये जे महेशर और पार्वती हल थी एखनो से जो है बूढ़ी हले एखिन के पुतैया कौन फुलसरी, है ने, काहे कि एखिन उम्र में जो है एकर से छोट हल थी, है ने, लेकिन रिश्ता से तो बूढ़ हल थी। से ओखिन जरे मिल के जो है एखन सब मिलजुल के जो है एकर पुतौ और ई महेशर और पार्वती मिलजुल के अपन घर परिवार के जो है दुख सुख, है ने, समाचार जो है लिए दिए काम करे लागल थी। महेशर खाटी ले उठल दौरजा खोली बहराए निकलले रहे कि ओकर भतीजा रघुनाथ भेटाइल, है ने। कहा है कि महेशर जो है खाटी से उठले और दरवाजा जो है खोलले कि ककर से ओकर मुलाकात है गेले, यह रघुनाथ से मुलाकात है गेले ककर महेशर कर। बोड़ रहतहूँ गोड़ धोई के गोड़ लागले रघुनाथ, है ने। रघुनाथ जो हले का हले उम्र से महेशर से बड़ा हले, लेकिन जो है रिश्ता में छोटा हले, से खातिर जो अपन गोड़ हाथ धोले और फिर महेशर के कार करले गोड़ छू के प्रणाम करले, है ने। और पूछल कैसे कैसे आज हिंदे गोड़ रखले काका, है ने। तब कहे कि का कहियो घूरे हेल बहराए ले तोर काकी संगे, कहे कि तोर काकी संगे जे घूरे ले ही जे है घर से का भेली बहराए ही निकलल ही। हित कुटुम कर घर दूरा देखे के मन भेलक, सोचली अपन आदमियों से भेंट मुलाकात करब are ई इलाका काय गो देखे सुने के जगह है, घूरी आवब गोटा 15 दिन कर प्रोग्राम लेके चला ली। कहे कि अपन अपन आदमी से मिलियो लेबै और वो गांव में वो जगह में जो है का घूरे लायक जगह है, का प्रसिद्ध जगह है, वो सब हमें देखियो लेबै, है ने। गोटा जो है पूरा पूरी 15 दिन के जो है प्रोग्राम लेके चला लिए। से कहा है लुगु धाम जाए के विचार है, कहा है कि कहाँ जाए के विचार है, लुगु धाम। लुगु धाम जानबे घर कहाँ है ने, लुगु धाम, लुगु बाबा कहाँ थी, है ने। तो लुगु पहाड़ के नाम से तो ही नाम सुन ले, लुगु पहाड़ सब जाते हुए पूजा और अर्चना करे ले। तो लुगु धाम जाए के विचार है, फिर पारसनाथ धाम जाए, कहाँ भी जाए खोजा थे पारसनाथ भी, है ना। गिरिडीह में जो है पारसनाथ, है ना। अरे लुगु धाम कहाँ है, बोकारो जिला में, है ना। कहाँ, बोकारो जिला में, है ना। बोकारो जिला में जो है मुरपा बस्ती के आसपास में ही पड़ा है। हुने खबा तो जाने थबा। और फिर क्या कहा है कि are जंदे जंदे लोग कहता तंदे तंदे जाए के विचार रख ले ही। Are कहूँ चल गई तो आदमी कहता ना हियो तनिकुन चल ले, हिया भी जो है का है बढ़िया घूरे फिरे वाला जगह है, तो हुओं जाके देख लेबै, है ने। तनी रुकी के कहा है देखी जाए पहुँचे पारा हिये कि नहीं, है ने। रुके तनिकुन कह देखल जीते कि पहुँचे ओते दूर पारबे कि नहीं। हिया तोहनी कर गांव आयल से हमरा दूरे बुझाए गलक, है ने। आयल से तो हमरा दूरे से जो है कहा गेलै बुझाए गलक। शोभे मर्दाना टैक्सी गाड़ी देखी के भागी गेला लुकाए गेला, है ने। ई जे टैक्सी गाड़ी से आयल हलथी दोनों, तो गाड़ी के देख के जितना मर्दाना हलथी सब जो है लुकाए गेलथी और भाग गेलथी। हमरा तो बड़ा अचरज लागे, बड़ा हमरा हैरानी लागे है ने, कि एते डर आखिर तोहिन के काहे हो, गाड़ी देख के तोहिन एते काहे डेरा है, से कहा। फिर महेशर जो है रघुनाथ कर जवाब कर आसरा करे लागल कि अब जो है हमरा रघुनाथ जो है का करते कुछो तो बतैते। तब कहे काका पुलिस के डरे सब मर्दाना हिये नी आस पासे के शोभे गांव के लुकाए छुपाए लागा है ने। पुलिस के डरे जो है सब लुकाए लागा थी। पुलिस MCC area कही के कुदावत रह हथिन, से ले रघु एके निनासे जो है कहे लागल। निनासे मतलब के का हले सांसे, है ने, सांस, निनास, निनास मतलब का होवे सांस लिए के, है ने। तो एके सांस जो है रघु ई बात के कह के पुराय दिले कि हियाँ जो है हियाँ के लोग जो है का करत है, हियाँ के लोग के पुलिस सब MCC कह के पकड़ के ले जाती है। एकदम ई जो है कहानी हमर आंखों देखा भेल कहानी लगे, हमर गाँव के कहानी लगे से ई कहानी जो हम बचपन से देखले। अब जो है ई काम जो है तनी ना हुआ है, अब तनी नाम आदमी सब जागरूक है गए थे। नहीं तो आज से अगर हम बात करिए 20 साल पहले, 20 से 18 से 20 साल के बात करिए हम, 18 से 20 साल पहले के, तो हमर गाँव के जो है घटना रहा है। रात के पुलिस 3 बजे 4 बजे आ जाती, एकदम हमर घर जंगल के अंदर में है यह तरी। तो हमर गाँव वाले के का करल थी कि MCC कह के जबरदस्ती पकड़ के ले जाल थी। ई घटना हमर आँखें देखा, हम जब बचपन में रही 5-6 साल 7-8 साल के हबे तखन ई घटना हमरा एकदम याद आवा है। हमार घरों के आदमी सब भाग जाल थी, पूरा गाँवे के जो है जंगल भाग जाल थी, है ने। और 1-2 जन अगर पकड़ाइयो जाल थी तो के मार पीट के जबरदस्ती गाड़ी में बैठा के ले जाल थी। एकदम ये ओरिजिनल बात एकर ने जो है लेखक भी कहले थी। मुरपा गाँव के कहानी बतावो थी। फिर जो है आगे का हुआ है कि आगे मुँह आंधरा रहे, मतलब कि तनी तनी अंधार भेल हलै, है ने, पूरा बढ़िया से अंधार नहीं भेल हलै। तोहिन जखन गाँव ढुकलाय तखन है ने भाफे नहीं पारलै कि टैक्सी गाड़ी कर है के कि कार गाड़ी लागे, है ने, भाफे नहीं पारल थी कि टैक्सी गाड़ी लागो कि कार गाड़ी लागो जे तोहिन आयल हक, है ने। कार गाड़ी मारुति गाड़ी देखले भय नहीं लागा है ने, ये सब गाड़ी छोट मोट गाड़ी देखले जो है भय नहीं लागा है, काहे कि आगे से गाड़िया के लाइट जला है तो लाइट तो सभी गाड़ी के जला है, जीप रहे चाहे कार गाड़ी रहे, से खातिर जो एखिन अंधार अंधार बेरा सोचल थे कि बेटा ये पुलिस है तो भाग रही, है ने, से खातिर जो है। मगर पुलिस गाड़ी जो है देखले ही भावा चमके लागा है, पुलिस गाड़ी देखले है जो है एकदम कने भागवे से तरी करे लागा थी, है ने। कम रहत तखन बोने झारे लुका जाहत, है ने, कम अगर रहा थी पुलिस तो तखन बोने झारे लुका जाती, बेसी रहले पुलिस से मुठभेड़ करे लागा हत, है ने। अगर बेसी रहा थी तो फिर का करे थी पुलिस जोरे लड़ाई झगड़ा भी हो जाए। वैसे आदमी रहती तो लड़ाई झगड़ा कर रहते, अब गाँव में कमे आदमी रहती तो भागिए जाती, बेचारे कैसे लड़े पर रहती, से कहा है रघुनाथ, है ने। एखन हिया मर्दाना कम रहा हत से ले हिंदे हुंदे लुकाए छिपाए के हथुन, जानले कि दुश्मन कर गाड़ी नहीं लागे, गते गते सब घर घुरपथुन, है ने। रघु काका के सब रिपोर्ट दिए लागले, रघु जो है अपन काका के जो है का करे लागले, सब रिपोर्ट जो है दिए लागले। रघु कहे लागल काजे कहिया और काजे सुनैयो ई इलाका के दुख दर्द, कहे कि कते जो है हियाँ के बात कही और कते दुख हियाँ के सुनैयो, ई MCC और पुलिस कर झगड़ा में हम गरीब सब पिसाए लागल हो, है ना। कहे कि पुलिस और एकर चक्कर में जो है सब हियाँ के गरीब सब जो है दुख भोगत, बाजार शहर ले धूर बोन झार झारखंड में शांति और सुख खातिर बपौती घर दूरा छोड़ी के बसला, है ने। खेती बाड़ी कांड कोरबा करी के जिए खोजला, मगर हियाँ जे हालाकान होवे लागल है से तो हियाँ के रहवैया अब जाने लागला, है ने। सोचला थे कि बोन झोर में रहबे सब अपन खेती बाड़ी बेच बाच के हियाँ बसल हथी, लेकिन हियाँ तो रहल के बादे जाने थे कि का हवे थे से। रघु तनी चुप भई गेल, दुराक पिंडा ऊपरे बैठी बैठी आओ दुयो उठी के चले लागला, है ने। मतलब कि दुराक पीढ़ा तर जो है बैठल हलती, घर जैसे ढुका है ककरो तो देखे था कि ई कर जो है इतने एगो पीढ़ा बनवल रहा है ने, ककरो अगर घर गेल हवा तो देखले बा जैसे ई दुआर है तो यहाँ एक पीढ़ा बनवल रहता, यहो कर एक पीढ़ा बनवल रहता, है ने, बैठे वाला, है ना, माटी के सीमेंट के कुछ भी। तो दोनों पीढ़ा से उठल थी और चले लागला। एखन तक रघु पीले नहीं रहे, रघु जो है साइंस के कार है पिए के आकर तनी आदत रहे 1-2 पैंटी, तो अभी तक नहीं पीले रहे। वो महुआ दारू पिए ले छटपटाए लागल, ओकर मुहुआ जब खोजे लागल महुआ दारू पिए ले। रघु सोचल कि ओकर महेशर काको पियत नी का से ले गुरुजी काका के चलावल, सोचल कि हमार जो है काका जे हथी वो जो है महेशर बाबू वो जो पिए थे से ले ओकरो चलैले उ, है ने। हेठ टोला गरीब गुराब हाल चाल लोभन उ सोजवारी ई नी कहल पारल कि चल तनी पी पाई के जो है दिन भर कर थकानी दूर करी लेब। कहे कि ओकर अपन चाचा के चलैले काका के और कहे कि चल नीचे दने हेठ टोला के जो है गरीब आदमी हथी उ सबके हाल चाल भी जान ले अभिन। ई ने सोझवारी कहले चल जे 1-2 पैंटी जो है दिन भर के थकल के मिटेबे और 1-2 पैंटी मारबे, सोझवारी नहीं कहले। काका महेसर के का मालूम कि ओकर रघु भतीजा के नस टाने लागल है। मतलब कि जकर पिए के आदत रहतो तो एकदम अंदर से बेचैनी बुझाए लागतो ना, अब हमरा एक बोतल नहीं तो कम से कम एक पैंटी हमरा चाही बप्पा, नहीं तो हम ना जिए पारबो, हमरा एकदम अकल बकल लागत हौ, हमरा दे एक गिलास दे, एक गिलास दे। दरपिया सबके हे सब आदत रहा है, देख ले हम गाँव घर में सर बुझाइए। तो ई तरी ओकर समझ गए और वो मौत दारू पिए खातिर जुगाड़ जुगत में है के ई रघुनाथ। चलना महेसर रघु कर संगे हेठ टोला बेदिया टोला। हेठ टोला के नाम का है, हेठ टोला के नीचे टोला कहा थी है ने, हेठ टोला कर जे नाम रहा है ओकर का नाम रहा है बेदिया टोला का, बेदिया टोला। तो दुइयो जो है कहाँ चल दिल थी, बेदिया टोला चल दिल थी। बेदिया टोला जाके रघु चाल दे है, रघु जो है का कर है एक घर जाके चाल दे है, कहा है कि बहुरिया कर्मी माँ दरवाजा खोल, खोल गो खोल हम लागियोन, है ना। कहा है कि एक जगह जा है और दरवाजा जो है ओकर खटखटावा है और कहा है कि ओकर पुतव लागत रहा है ना, तो कहा है कि कर्मी माँ तनी दरवाजा जो है खोल हम लागियो हम। तो ओकर बेटी के नाम रहा है कर्मी, है ना, सेल कहा है ओकरा कर्मी माँ, तो रिश्ता में ओकरा पुतव माना है, से खातिर कहा है कि हम लागियो दरवाजा खोल, है ने। तब जो है रघु के बात पूरी नहीं भेल रहा है कि दरवाजा खुलले, रघु कर अवधा चिन्ही के, है ने, रघु ढुकल संगे संगे महेश्वर ढुकल अंगना, है ने, महेश्वरो जो है ढुकले वो अंगना में, है ने, रघु के संगे संगे जो है के घुस गए, महेश्वर भी घुस गए। वो कर्मी में आवाज चीन लले कि तो रोजे पिए वाला आदमी लागे, है ने, कका लगे जे है के से खोल दिले। रघु के बात पूरो नहीं भेल रहा है कि दरवाजा खुलल, अच्छा ये तो है गले अंगना खटिया बिछाए दिले कर्मी में चुनिया, है ने, कर्मी में जे रहा चुनिया वो का कर ले दरवाजा खटिया जो है अपन अंगना में बिछाए दिले, कौन चुनिया, है ने, चुनिया नाम रहे ओकर, कर्मी माय कहलते एकर बेटी के नाम है त कर्मी, है ने, कर्मी माय। ओकर बाद आगे बात चला है कि दे एक बोतल दारू और गिलास, रघु कहले, रघु का कहले कि दे एक बोतल दारू और गिलासो दे। चुनिया तनी देरी बाद एगो बोतल भोरी के दूगो गिलास लानी के अगुवाई दिलन रघु कर आगू तर, रघु के आगे तर जो है दारू और गिलास लाइन के रख दिले। रघुनाथ दुइयो गिलासे दारू भरल, रघुनाथ जो है दुइयो गिलास में दारू भरल, एगो गिलास काका महेश्वर बाटे घसकावल, फिर हाथे उठा के दिलन काका के लाए, है ने, उठाइले दोनों गिलास में भर गले, लाए काका पिया हो। महेश्वर गिलास नहीं झोकल, कहलन उ कहल कि हम दारू मौद ना पिया ही भतीजा, कहे कि हम दारू मौद ना पिया ही। तब कहे अच्छा काका तो हम शुरू कर रहिए, तब तो ना पिए ना पिए हम पीबो, हाँ हो तो अपन काम पूरा कर, एकर में हम कोनो बाधा विधि नी देबो, है ने, तो खा पी कोनो मना नखन, है ने। महेश्वर रघु कर लाज शरम जो है तोड़ दे, कहे कि चल बेचारा कितना कुन कहबे तो जे ओकर अंदर जो है लाज है कि हम काका के सामने कैसे पिए, सेटा तो खत्म हो जीते, से कहा है। रघु दारू पिए लागला, है ने, महेश्वर पास ही बैठल चुनिया के देखल, है ने, पासे बैठल रहते चुनिया के देखल जे दरुआ लाइन के दिले हले, और चुनिया महेश्वर के आंखें आंख मिलावल, दोनों जो है टकाटकी इतरी देखलती, है ने। चुनिया के मुंह कान देखी के महेश्वर कर मने नाना रकम कर जो है सवाल उठे लागले, कई कई तरह के जो है ओकर देखल के बाद ओकर मन में जो है प्रश्न जो है उठे लागले। उ परस फूटे, है ने, पूछे लागल आए गो तोर घरक मालिक कहाँ हो, है ने, मतलब कि सोचले और ओकर से प्रश्न कर दिले कि आए गो तोर घर के जब मालिक हो उ कहाँ हो। चुनिया कोनो जवाब नहीं दिले, गते गते ओकर आँख ले जो है लोर बहराए लागले, एकदम धीरे धीरे आँख से जो है ओकर का चुए लागले, लोर चुए लागले, है ने। उ कोनो बोले खोजे हेल मगर अपन आँखे के लोर छिपावे कोर्निश करते, है ने, कुछ बोले कोशिश करे लागले लेकिन का करके कि अपन आँख के जो है आंसू निकल रहे ओकरा छुपावे कोशिश करे लागले, है ने। महेश्वर फिर पूछल तो तोहे हमर सवाल का कोनो जवाब नहीं दे के लोर ढरकाए दिलाए और चुप रही गेला, कहे कि हमर जवाब के आंसर नहीं दिलहक, है ने, क्वेश्चन के आंसर नहीं दिलहक और जो है मतलब कि जवाब नहीं दिलहक और जो है कांदे लागल हक। बाबा तोहर सवाल कर काजे जवाब देबोन, चुनिया आंखे लोर पोछले पोछले बोलले। घरक मालिक एमसीसी और पुलिस लड़ाइए जे है मराय गेला, है ने। कहले कि एमसीसी और पुलिस के बीच में जे लड़ाई भेल गाँव में, तखन जे हमर आदमी जे है का हो गेलै, मरि गेलै, है ने। छोटे छोटे खेत बाड़ी यह 2-4 गो करोहो नहीं पा रही। कहे कि हमर छोटे छोटे 2-4 गो खेत बाड़ी है, लेकिन जे है ओकरो करे नहीं पारिये, कोनो लेखे छुआ पूता पोसे लागल है। कोई तरी जे छुआ पूता के जे है हम अपन पाल पोस रहल हिये। चुनिया आँखले फेर लोर ढरके लागल, है ने। फिर से चुनिया के आँख में जे इतना कहले और लोर ढरके लागले, ओकर पति के याद आ गेले। बेचारा जे है पुलिस और एमसीसी के मुठभेड़ में जे है मर जा है ने। चुनिया के आँखें फेर लोर ढरके लागल। तनी देर तक शोभे चुप रहला। महेशर कोनो बोलतला कि चुनिया अपन आरो कोनो दुख जे है सुनावे लागले, है ने। रघुनाथ बोली उठल, गुरुजी बेचरंगी बड़ी दुखे जिए लागल है। वो जे है are कुछ आगे बोलतले महेशर, ओकर से पहले जे चुनिया are अपन दुख सुनावे लागले। ओकर बाद जे है गुरु क्या बोला थे कि रघुनाथ भी बोले लागले कि गुरुजी, है ने, मतलब कि अपन कका कहा है महेशर गुरुजी हते, है ने, शिक्षक। कहले कि बेचारी जे है बड़ी दुख जिए लागल है, बड़ी दुखे जिए लागल है, मतलब एकर जिंदगी में जो है पूरा दुख ही दुख भरल है। एकर मर्द के एमसीसी वालन ठकी के, है ने, एकर मर्द के जो है एमसीसी वालन जो है ठक करके समझा के अपन गोटे जबरदस्ती राखल थी, अपन ठिन जे हका के जबरदस्ती ओकरा राखल थी और मेंबर अपन बना लेल थी, मतलब एमसीसी सदस्य बना लेल थी। बेचारा डमरू, ओकर पति का नाम हले डमरू, चुनिया के पति के का नाम हले डमरू, है ने, का डमरू। तो कहा थी कि बेचारा डमरू जो है बेस होशियार तो नहीं रहे, है ने, बढ़िया होशियार तनी चालाकी से काम करे वाला नहीं रहे, मगर अपन हिकमत से अपन परिवार बेसे चलवे हले, है ने, मतलब अपन मेहनत करके जो है वो अपन परिवार के बेसे चलवा हले। एकर ओकर साझा बुझा करी के बेसे खाए पिए हलक, है ने। आज एकर साझा कर लो, कोई दिन ओकर साझा कर लो जमीन के, है ने। साझा के मतलब जाना है, साझा साझा का हुआ है, जैसे कि हमर जो है बड़ी जमीन है, ठेकान जमीन है, हम करहेन पा रही है, तब कोई ककरो जगह अगर नखे करेले ओकरा दे देबै कि हाँ भाई तो ई खेतबा जे है तनी कर, एकर धान उन लगाओ, है ने, जे भी हतो से तो आधा रख लियो और आधा हमरा दियो, तो वो हवे साझा। तो कहे कि साझा उझा करके अपन घर परिवार चलवा हले। एकर ओकर एमसीसी से, है ने, वो तो बात हो गेलै एकर ओकर वाला। तो एमसीसी ऑनलाइन के संगी संग लागी के एकर घरे की दुर्दशा है गेलै कि अगर ई जो है डमरुआ एमसीसी वालिन जोरे ना जीतले तो एकर घर के ई दुर्दशा जो है इतना बुरा स्थिति जो है ना हतले। रघुनाथ बोलते बोलते ठहर गेलक। मौका मिलले महेशर के आगू बात बढ़ावे ले, है ने, महेशर के जो है ओकर बात का मिल गेलै, मौका मिल गेलै बात आगे बढ़ावे ले। तो आगे बात बढ़ावे लागले। उ पूछल कायगो छुआ थी एकर, पूछले कि एकर कायगो छुआ थी, कायगो बच्चा थी। रघुनाथ के ना कुछो जवाब देते चुनिया बोले लागले, हमर दूगो बेटी और एगो बेटा हक, है ने। चुनिया के का बोला है, चुनिया हमर दूगो बेटी, है ने, और एगो का है बेटा, है ने, से कहा है। तब जो है कहा है कि हमर दूगो बेटी और एगो हक बेटा हक बाबा। लड़कियन बोड़ लाग थी, ये दोनों लड़कियन जो थी कहाँ थी, बोड़, और बेटवा कहाँ है छोट, है ने, ये सब का लाग थी बोड़ और छोट, है ने। तो आगे बात चला है कि यह 3-4 बछर के है बेटवा जो है, कै साल के रहा है, 3 से 4 साल कर, है ने, से कहा है कि ये चुनिया। फिर आगे बात चला है कि एखन तो यह 4 जीव पोसे हमर पर दबाए है गेल है ने। कहा है कि इतने 4 जीव के 3 गो छुआ पुतार अपन जीव पोसे खातिर जो है हमर का भे गेल है, पर हमर पर जो है दबाव पड़ गेल है। कोनो लेखे जे मानुष करे पारियन, है ने, कोई तरी जे है के का करिए मानुष बनावे पारियन, मतलब कि बोड़ आदमी बनावे पारियन। हाँ, से ले कहियो बोने दातून पता है लेके गांव शहर बाजार जा ही बेची खोची के दू दाना लाना ही छुआ और अपन पेटे पोसा ही। दातून पता जो है बेच के जो है किनके और अपन जो है खुद वो पेट पोसा है, मतलब कि खाना दाना पानी के व्यवस्था करा है। कहियो कहियो जे बुद्धि ज्ञान माए बाप ठिन सिखल ही ससुरारे जे लेखे जे देखले करले आयल ही महुआ दारू चुआवे कि अपन नैहरों में जो है सिखले ही दारू चुआवे ले, और यहाँ अपन ससुरालों में देखले कि कातरी करत ही, सेटा देख के जो है कहियो कहियो दारुओ भी चुआवा हिये और ओकरो से 2-4 पैसा कमा हिये, है ने, नून तेल ओकर से फिर जुटावा हिये। चुनिया के आँखें लोर एखन थमाए गेल रहे, अभी तक जो है चुनिया के आँख से जो लोर रहे वो रुक गेल रहे। रघुनाथ तो उठे ले अगबका हेल, रघुनाथ जो है अब जो है चले खातिर जो है अगबकाए लागले, मगर महेशर के कहल पर कि रह सुने दे बेचारी कर दुख सुख घरे नी आब जाए के, कहे कि अब तो हमरा घरे न जाए के, एकर बेचारी तनी दुख सुख का है सेटा सुन ले हिये, है ने। फिर कहे कि रघुनाथ घूरी बैठे गेल रहे खटिये ऊपर, फिर जो है घूर के रघुनाथ खटिया ऊपर बैठ गए। महेशर फिर पूछल चुनिया के कि बेटियन के स्कूल भेजहिन कि नहीं, कहे कि स्कूल पढ़े भेजहिन कि नहीं, तो कहे कि स्कूल का भेजे पारबन बाबा, एगो छुआटी घर ओगरा है, एक छुआटी का करे घर ओगरा है और बबुआ के टेका है खिलावा है रखा है, जे छोटका बचवा है ओकरा का करे है रखा है टेका है खिलावा है, और बड़की छगरी पठरू दूगो हाथी ओखिन के चरवे बजवे में रहा है ने। फिर आगे बात चला है कि बप्पा रहतल थी तो छवन स्कूल जीतल थी, है ने, मतलब बाप एखन के रहले छुआ सब स्कूल जीतल थी, हमू छवन के पढ़बेतलियन, है ने। मगूर मगूर का करो जखन हमर किस्मत फूटल है तखन ककरा दोष देबै, है ने, नैहरो ले कोनो आशा भरोसा जे है मदद कर पावे के नखे, मतलब नैहर से भी जो है कोई आशा नखे कोई भरोसा नखे कि हुआ से कोई मदद जो है हमरा मिलते, है ने। चुनिया निडर है कि बाबा महेशर के आगू अपन दुख सुख जो है खोल के राखी दिले, है ने। फिर कहा कि तोहे तो कहा हा ठीक बाबा, मगुर सोची देखी सोची आवा ही हम छुए के स्कूल एखन भेजे नहीं पारबे। चुनिया बोले कहले कि सब कुछ हम सोच बुझ के देखा ये तो यह समझाइए कि हम जो अपन छुआ सबके अभी स्कूल ना भेजे पारबे, है ने। फिर आगे का कहा है कि से काहे पूछल महेशर, महेशर कहा है तो फिर काहे नहीं भेजे पारबे से पूछले महेशर। फिर कहा कि बोर छुआटी छगरी पठरू नी देखी देखी देता तो छुए के लुगा फाटा कहाँ ले देबै, है ना। कहे कि अगर वो बड़की लड़कियां जो है छुआगरी पठरू नहीं देखते तो छुआ सबके लुगा फाटा कैसे ले देबै, कपड़ा लता कैसे ले देबै, कहाँ से ले देबै, है ना। छोटकी बाबू टा के जोदी राख तो हम पर पेठिया हाट बाजार कहूँ जाए नहीं पारब, कहे कि अगर छोटकी लड़कियां जो है बेटिया वो छोटका बबुआ के नहीं रखते तो हम कहूँ भी जो है हाट बाजार बाहर जो है खिन खातिर कुछो करे ले नहीं जाए पारबे। फिर एखिन के खियाबन कैसे, कहे कि एखिन के फिर हम कैसे खिएबे पिएबे, जेकर ठिन धान संपत रहे है संवाग नीचूत रहे है ओखिन छुआ पूता पढ़बे पा रहा है ना, जकर जगह खूब धन दौलत रहे सामान भी रहा है ने तो वो सब पढ़बे पा रहा। एहो गाँवे देखा हियन जखिन के थोड़ा कुछ है ओखिन के छुआ पढ़े लिखा लागल हत, है ने। कहा कि जखिन के थोड़ा बहुत है ओखिन के छुआ पुता तो पढ़े लागल हथी। ई टोला गाँवे 2-4 घरक छुआ पढ़ल लिखल हथिन, बाकी सब हमरे जैसन हत, है ने। चुनिया ज्ञानी लेखे महेशर के ज्ञान दिए लागल, है ने, ज्ञानी तरी ज्ञानी आदमी जैसन ककरो संदेश दे हथिन उपदेश से तरी। कोनो ऐसन घर ई आसे पासे टोला नेखे जहाँ हम धंगरोनो, है ना, धंग रोनो रही के छुआ के स्कूले पढ़ौतलियन और धंगरीनो रहले हमर सब छुआ के पोसी पासी देतलो का। कहे कि ऐसन जो है ये आसे पासे वैसन घर भी न है जकर घर जो है हम धांगर रतलिए, मतलब कि नौकर रतलिए, है ना। धांगरीन मतलब कि नौकरानी कहा कि या नौकर कहा, है ना। धांगर मतलब का हुआ है नौकर। तो ककरो घर रहिए जो है हम ओकर दिने राति ओकर घर खटतलिए और अपन छुआ सबके भी वहीं पोसतलिए और स्कूल भी पढ़े पढ़तलिए, है ना। चुनिया बोलते रहिल, है ना, चुनिया जो है बोलते रहल, महेशर और रघुनाथ चुप रहती, ओकर बात के खाली सुनते रहती। चुनिया फिर बोले लागल अपन सोब लाज बीच छोड़ के ककरो लौडिनो रहले तो हमर ई छुआ पुता के नी देखी समराय दे तक, है ना। कहा है चुनिया अपन पूरा जो है बात खुल के कहा है लाज बीच छोड़ के ककरो जो है हम जिंदगी में लौडिनो, है ना, लौडिनो नो, है ने। लोडिनो रहतलिए, है ने। लोडिनो के मतलब कि दूसर बिहा कर लेतले, है ने, दूसर बिहा, है ने, मतलब कि सैतीन कहा, है ने, या फिर जकर दू मतलब कि है जाती एक आदमी दू जनी शादी कर रहा है तो दोनों जो है एक दूसरे का कहा थी सैतीन से तरी जो है ककरो लोडिनो रहतलिए मतलब कि दूसर बिहा कर लेतलिए तो का उ हमर छुआ पूता के नहीं सम्हार देतले। से जखन तक हम अपन छुआ के पौध नहीं करे पारियन तखन तक आरो हमर सोचे के उपाय नहीं। कहे कि जब तक जो हम अपन छुआ सबके बड़ा नहीं कर लिए तब तक जो हमर और दूसर कोनो सोचे के उपाय नहीं बुझा है ने। MCC सरकार कर पुलिस कर मारल हम उठे जे नी पारे लागल ही। कहे कि MCC और पुलिस दोनों जो हमरा ऐसा जे मारले थी क्योंकि के मारला से जे हम उठे नहीं पारे थी, है ने। रात दिन सोचा ही हम जियब कैसे। यह बात निकल गए लास्ट में कि कहा कि हम रात दिन जो है सोचे हम लगा है कि हम जो है जियब कैसे, हम जियब कैसे से कहा है। चुनिया एक बारगी चुप है गए। इतना कहले कर अचानक जो है कहा गए एक बारगी मतलब अचानक, है ने, एक बारगी, तो एक बारगी के मतलब का है गए अचानक, अचानक जो है कहा गए एकदम चुप है गए, इतना कौन कहले यार। ओकर बाद जो है रघुनाथ और महेशरो उठ के चले लागला। ओकर बाद जो है महेशर और रघुनाथ जो है दोनों चाचा भतीजा भी उठ के चले लागल थी। दरुआ पियल है गए, ओकर कहानी भी सुन लेल थी, है ने, सुख दुख पूछ भी लेल थी। तो इस तरह से ये हम जियब कैसे कहानी भी इतने से का हो जाए खत्म हो जाए। तो एक से का पता चला है कि गांव में जो है का तरह के दुर्दशा, का तरह के जीवन जो है आदमी जिया थी। हम अपन गाँव तो इनके कहानी बतलियन, एकदम सच्चा कहानी हमारा आँखें देखल, है ने, ये बात एकदम सच कहल गए। जरूर ऐसा जगह जो है कहूँ कहूँ हवा आज जो है तनी मनी ऐसा घटना हवे के कम है गए। आज से अगर 16-17 साल पहले देखल जाए, है ना, तो इस तरह के बहुत सारा कांड हो चुकल है एकदम हमारा आँख के सामने हम देख लिए सेल जाना ही है। तो इस तरह जो है पूरा कहानी तो इनके समझ में आ गया तो आशा कराइयो और अंतिम समय तक बनल रहा कि एकर चलते जो तो इनके हम शुक्रिया कहियन, धन्यवाद कहियन। और का कहबन कि अगर चैनल में पढ़े से अच्छा लगे था तो जरूर से लाइक करिया, शेयर करिया और सब्सक्राइब भी कर लिया। तो चला मिला ही तो इनके एक बाद जो है हम के एगो और जो है कहानी वाला किताब पढ़े के सोंध माटी। तो सोंध माटी में भी 3 गो कहानी पढ़े के है, वो तीनों कहानी लेकर के एक एक करके है तरी जो हम कंप्लीट करबे। तो मिला ही अपन आवेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।